वो बेटी हरनंदी रोती हुई गौशाला में अपने पिताजी के पास आती है। दरवाजा खुरकाया, नरसी भगत उठे, हरि हर हरि हर, फाटक खोला, अपनी बेटी हरनंदी को देखा, नंगे पैर, नंगे पैर, आंख्यां में आंसू, हाल बेहाल। नरसी भगत बेटी का हाल बेहाल देख करके दंग रह गए और किस तरह से पूछने लगे अपनी बेटी हरनंदी को, और हरनंदी क्या जवाब देने लगी, ये ऊपरा तले आमने सामने की रागनी मेरे द्वारा और मन्नू चौधरी के द्वारा। एक बार जोरदार तालियां हो जाएं, जोरदार ताली श्रोता बंधुओं की। आइए, यहाँ बाप और बेटी के सवाल जवाब किस तरह से होते हैं, आइए सुनेंगे इस रागनी के द्वारा। बेटी हरनंदी। कहिए पिताजी। तेरे नंगे पैर, तेरे आंख्यां में पानी, तेरा हाल बेहाल। आखिर बेटी, आधी रात का वक्त, तुम्हारा मेरे पास में आना किस तरह से हो गया? मेरा आपके पास आना इसलिए हो गया, हाँ। क्योंकि आज मेरी सास, ननद, मेरे ससुराल वाले, अरे लोग मुझे तरह तरह के ताने दे रहे हैं और कह रहे हैं कि तेरा बाप भिखारिया फकीर है, वो भात में क्या देगा। अरे पिताजी, जब कुछ देना बस का नहीं था, महात्मा ही हो गए थे, तो यहाँ आना जरूरी तो नहीं था। अगर इससे तो ना आते तो मेरी इज्जत ढकी की ढकी रह जाती। मेरा आना जरूरी नहीं था, लेकिन बेटी, मजबूरी में मेरा आना भी जरूरी था। लेकिन ऐसी कौन सी मजबूरी हो गई थी? ऐसी मजबूरी ये, अगर तेरे कोई माँ जाया भाई होता, अगर तेरा एक माँ जाया भाई होता, तो आज शायद इस नरसी को यहाँ आने की जरूरत नहीं होती। मैं यूं चला आया कि मेरी बेटी का कोई माँ का जाया भाई नहीं है। ब्याह शादी में भात के मौके पर बहन को भाई की याद आया करे। एक बहन अपने बड़े अरमान संजो करके बैठती है कि कब मेरा बेटा या मेरी बेटी स्याणी हो, मैं बेटा बेटी की शादी करूं, और जो दौर जिठानी अगड़ पड़ोसन जिनका लिया है, मैं किस तरह से उनका वापस तारूं, किस तरह से अपने भाई के हाथों से भात पहनूं, किस तरह से मैं भातन बन करके अपने भाई का आरता करूं। एक बहन को बड़ी आस होती है इस दिन के लिए। एक बहन को बहुत आस होती है, लेकिन जिस बहन का भाई भी ना हो और उसका बाप भी बेहाल बन के आया हो, उस बहन का क्या, उस बेटी का क्या पिताश्री? तेरा भाई तो नहीं, लेकिन तेरा बाप हूँ, मौके की शोभा बन करके आया हूँ। लेकिन इस समय आप मेरे बाप नहीं हो, एक बाबा जी हो, एक फकीर हो, और एक फकीर की इज्जत कैसे हो सकती है यहाँ पर? अरे, यहाँ बड़े लोग हैं, मैं आपकी बेटी हूँ, मैं समझ सकती हूँ, लेकिन ये जमाना नहीं समझेगा। आप जिस रास्ते से आए हो वैसे ही वापस चले जाओ, मुझे नहीं चाहिए आपका कोई भात पिताश्री, नहीं चाहिए। तुमने कहा कि तुम मेरे इस समय बाप नहीं बल्कि एक बाबा जी हो। हाँ। क्या तू मेरी बेटी नहीं? मैं आपकी बेटी हूँ। क्या मैं तेरा बाप नहीं? आप मेरे बाप हो। एक बाप के प्रति बेटी के इस तरह से ख्यालात बदलते? मेरे ख्यालात बदले नहीं, जमाने ने बदल दिए। और मैं कुछ कहना चाहती हूँ, मेरी बात सुन लीजिए। क्या कहना चाहती हो? कहो। हेलो। अरे अभी अड़े ते चाल्या जा, मन्ने नहीं जरूरत तेरी। देख क्यों धमकावे री बेटी मत इज्जत तार मेरी, क्यों धमकावे री बेटी मत इज्जत तार मेरी। अरे अभी अड़े ते चाल्या जा, नहीं जरूरत तेरी। अरे शर्म ना आई। संतों का, देख संतों का ये बाणा बेटी, इसमें नहीं बुराई। संतों का ये बाणा बेटी, इसमें नहीं बुराई। अरे इस बाणे में आ तन्ने करवा दी लोग हंसाई। देख लोग हंसे, अरे लोग हंसे ते फर्क नहीं म्हारा, खुश चाहिए रघुराई। लोग हंसे ते फर्क नहीं म्हारा, खुश चाहिए रघुराई। अरे बोलण जोगी ना छोड़ी तने, बोलण जोगी ना छोड़ी तने, ठा ऊपर तै गेरी। अरे ऊंचा नीचा, देख ऊंचा नीचा सिर करना, उस मालिक दी हथ फेरी। ऊंचा नीचा सिर करना, उस मालिक दी हथ फेरी। मेरी बेटी, मेरी लाडो हरनंदी, ये सब कुछ समय समय की बात और समय समय के खेल है कि सदा एक से ना रहे पर्वत मेर सुमेर, और कुछ करनी कुछ करम गत, कुछ कर्मों का फेर। एक समय में नरसी सेठ के नाम से लोग मुझे पुकारते थे, सारा संसार जानता था। आज मेरे पास वो धन माया ना रही। आज मेरा साधु संत और फकीरों जैसा बाणा, आज बेटी तू भी ताने देती है। अरे जब कुछ था ही नहीं तो आना जरूरी नहीं था। अरे खिजालत मेरी करवा दी, तू मोढे साथ में लाया, रखेगा जो इज्जत मेरी, बता के भात में लाया, बता के भात में लाया, कुछ है? मैं भात में तो कुछ नहीं लाया, लेकिन मौके पर जो बन जाएगा, मैं देने में कसर भी नहीं छोड़ूंगा बेटी। मौका? कैसा मौका? अरे भाड़ में जाए मौका और भाड़ में जाइए आप। मेरे दरवाजे से 1 मिनट से पहले चले जाइए, मैं आपकी ये सूरत देखना नहीं चाहती हूँ। बिल्कुल किसी ने ठीक कहा कि समय रहना एक जगत में कभी कभी रंग दिखलाती, कि समय रहना एक जगत में कभी कभी रंग दिखलाती। और बेटी, बिगड़ी का ना मोल जगत में, बनी बनी के सब साथी, बनी बनी के सब साथी। सुन लीजिए मेरी बात। मेरी बनी थी, मेरी जब बात बनी थी, तो बेटी तू भी पिताजी कह करके बोल्या करती थी। मेरे पास जल्दी जल्दी आना जाना करया करती थी। आज मेरा समय बिगड़ गया तो मेरे पास आना जाना भी छोड़ दिया और मैं एक समय की शोभा बन करके आ गया, तो मुझे ताने देकर और धक्के देकर के अपने घर से भगाती। सुन लीजिए मेरी बात। कहो। अरे इब आके क्या कर लिया के छड़कावे थाली। अरे जो बन जागा, अरे जो बन जागा, दे जाऊंगा, मत मारे चोट कोढ़ाली। जो बन जागा, दे जाऊंगा, मत मारे चोट कोढ़ाली। अरे सास ननद, अरे सास ननद मेरी ताना मारे, हंसे बजा के ताली। और सब कुछ सुनना, सब कुछ सुनना पड़ जा बेटी, बुरी रहे कंगाली। सब कुछ सुनना पड़ जा बेटी, बुरी रहे कंगाली। अरे मेरी ना बन री बड़ी बडेरी। और घर आए, तक घर आए भाती ने बेबे क्यूकर धक्के देरी। मेरे ते चाल्या जा, मने नहीं जरूरत तेरी। अरे क्यों धमकावे री बेटी मत इज्जत तार मेरी। क्यों धमकावे री बेटी मत इज्जत तार मेरी। अगर आप आज भात देने के लिए ना आते तो? तो बस थोड़ी देर ये रहता कि भाई हरनंदी का भाती नहीं आया, लेकिन आपकी ये हालत देख के, अरे सारे गांव में, सारे शहर में मेरी थू थू हो गई कि इसका बाप भिखारी है, भिखारी। अरे बाबा जी आया है भात देने के लिए। मैं किस किस को क्या क्या जवाब दूं पिताश्री, क्या क्या? साधु संतों की माया को बेटी तू नहीं जानती कि ये चौड़े में लीला रचा के खड़े हो जाया करें, जिसके नाम पर मैंने फकीरी ली है, जिसकी मैं माला रखता हूं, जिसके नाम पर मैंने तन मन धन सब कुछ कुर्बान और न्यौछावर कर दिया। तो चिंता ना कर, तेरी संग सहेली, अगड़ पड़ोसन, सास ननद, जो भी जितने ताने दे रही है, अपने पिता का विश्वास कर ले, मैं सबका मुंह बंद करूंगा। मैं आपका विश्वास कैसे कर लूं? और जिसके नाम पे ये फकीरी बाणा लिया है ना, अरे वो कुछ नहीं करेगा, देखते रह जाओगे, दुनिया थूक के चली जाएगी, वो कुछ नहीं करेगा पिताश्री, देखते ही रह जाओगे बस। क्या तुम्हें उस नहीं, मुरली वाले पर मुझे उस विश्वास पर नहीं? कोई विश्वास नहीं है। अगर वो होता तो आज मेरी हंसी नहीं होती। अरे उसके नाम पे फकीरी बाणा लिया और जमाने ने क्या कहा आपको? जिसने मीरा के विष के प्याले को अमृत बनाया हो, क्या उस पर विश्वास नहीं? नहीं, मुझे विश्वास नहीं आपको। जिसने द्रौपदी का चीर बढ़ाया हो, क्या उस पर विश्वास नहीं? मुझे नहीं है। जिसने डूबती हुई भक्तों की नैया को बचाया हो, क्या तुम्हें उस पर विश्वास नहीं? तो आज देखूंगी, मैं भी देखूंगी आपके उस सांवल सा को कि आके यहाँ कैसे भात भरेगा, क्या देगा, क्या नहीं देगा। आने दो वक्त, आने दो मौका। भरेगा, मेरा मुरली वाला भात भरेगा। मुझे पूर्ण विश्वास है कि वो तेरा भात भरेगा। तो आने दो, मैं भी देखूंगी कि कैसा भात भरेगा, और अगर भरेगा तो वो ही भर देगा। आप यहाँ से अभी जाइए। लेकिन बेटी, तू कोई कसर मत छोड़, जो तुझे कहना हो वो कह ले। सुन लीजिए। क्योंकि आज तेरा कहने का वक्त है, मेरा सुनने का वक्त है। अरे कसर मैं कैसे छोड़ दूं? कसर तो आपने भी नहीं छोड़ी। आज से पहले मैंने ये ना देखा ना सुना कि किसी बेटी के दरवाजे पे उसका बाप भिखारी बन के आया हो। मैंने भी ये नहीं सुना कि किसी बेटी के दरवाजे पर अगर बाप किसी भी हालात में अगर भाती बन करके पहुंच गया, तो मैंने भी ये नहीं सुना कि उस बेटी ने अपने बाप को धक्के दे करके अपने घर से भगाया है। ये पहेलियां मत बुझाइए। लेकिन और कह ले जो बाकी रहेगी। आज तेरा कहने का वक्त और मेरा सुनने का वक्त है। सुन लीजिए मेरी बात। और कह ले जो बाकी रहेगी, तू सारी कसर काढ़ बेटी, मेरी मौत का कारण बनेगी या तेरी कड़वी झाड़ बेटी। 10 जूते मेरे और मार ले, मैं बैठा झुका नाड़ बेटी, और तेरा दोष नहीं हरनंदी, आज टोटा रहा ताड़ बेटी, आज टोटा रहा ताड़ बेटी। बेटी, आज मेरे पास भात देने के लिए अगर धन होता तो बेटी तू इस तरह के ताने नहीं देती। आज मैं भिखारी हूँ। लेकिन मैं भी क्या करूं, मुझे भी तो लोग जीने नहीं देते। मैं दूंगा भात, अपनी बेटी का भात भरूंगा। कहो अपनी बात। सुनिए मेरी बात। कहो। अरे अगर नहीं तू आता। नहीं खिजालत होती। टेम की शोभा, देख टेम की शोभा होया करे, तू पटड़े पे खड़ी रोती। टेम की शोभा होया करे, तू पटड़े पे खड़ी रोती। अरे हरनंदी का बाप भिखारी है, दुनिया झगड़े जोती। खोटा टेम, देख खोटा टेम सभी सुणवा दे, क्यों या पेन खोती। खोटा टेम सभी सुणवा दे, क्यों या पेन खोती। अरे अभी चल्या तू वापस जाइए, मन्ने कर ली शर्म भतेरी। और ना बिगड़ी, देख ना बिगड़ी का मोल लाडली, तन्ने कर दी रात अंधेरी। ना बिगड़ी का मोल लाडली, तन्ने कर दी रात अंधेरी। अरे जिसते इज्जत घट्या करे वो। हो। जिसते इज्जत घट्या करे वो, भाती नहीं काम का। भाव का भाती, भाव का भाती होया करे कदे, होता नहीं दाम का। भाव का भाती होया करे कदे, होता नहीं दाम का। अरे महाकवि मूंगा गूजर था, दादा हरे राम का। धरते ध्यान सुरेश्वर मन्नू, हरदम हरि नाम का। धरते ध्यान सुरेश्वर मन्नू, हरदम हरि नाम का। अरे ओ सन्यासी धन माया की। हो। अरे ओ सन्यासी धन माया की, कर दी डूबा ढेरी। अरे डिस्ट्रिक्ट पलवल, डिस्ट्रिक्ट पलवल, गाम बडोली, खुली ज्ञान की डेरी। डिस्ट्रिक्ट पलवल, गाम बडोली, खुली ज्ञान की डेरी। अरे अभी अरे ते चला जा, मन्ने नहीं जरूरत तेरी। क्यों धमकावे, क्यों धमकावे री लाडो मत, इज्जत तार मेरी। जा, चला जा। क्यों धमकावे री बेटी मत, इज्जत तार मेरी। जोरदार ताली।